देख रे बेटा, उरे कचरा है, उरे खेलण लाग रहा। खड़ा हो जा, साइड में खेल ले, ले जा तेरा ट्रैक्टर। आए, कित चाली? माँ, यो कूड़ा गेर के आऊँ हूँ। ए, मैं आप गेर आऊंगी, तन्ने के बेरा कित गेरया करे? माँ, मेरे ती बेबे ने बता दिया कित गेर के आणा है, मैं गेर आऊंगी आपे। रहण दे, ले, मन्ने उठवा दे। ना माँ, थम रहण दो, खामखा नू कह देंगे, दो दो बहू आ रही हैं, फिर भी सासू काम करे है। कोई बात कोनी, बाहर का मैं कर लूंगी, बहू घर में अच्छी लाग्या करे, दे दे। माँ, बात बण जाएंगी खामखा की, समझा करो। किम्मे बात ना बणे, उठवा। माँ, और घणे काम है, वे कर ल्यो ना, थम डुगू ने संभाल ल्यो, यो देखियो। तू इसकी चिंता ना करे, समझदार सै यो, आपे खेलण लाग रहा, देखिए। ले, उठवा यो। मानना कोनी माँ। कोन्या मानू। तावले आ जियो। या आई मैं। बता, देख के सुथरी लाग रही है, कूड़ा धर के ले जांदी। बेबे। यार, क्या खड़ी कर दी भाई गाड़ी, बाहर ना चला दे। भाई, सही है गाड़ी, कोई दिक्कत कोनी। माँ। कितना है हो रही है माँ? दिखे कोनी, कूड़ा फेंक के आऊं हूँ। तो कूड़ा फेंकण तक क्या जा है? तो और कौन जाओगा? हैं? एक बात सै भाई, माँ की क्या उम्र सै काम करण की? तो मन्ने थोड़ी कही भाई, या उम्र है काम करण की। तेरी बहू कहण लाग रही, आगे तो आगे काम बताओ मन्ने। इसकी बहू ने कदे नू नी कही कि माँ यो काम कर ले। तो काम करती होगी माँ, कह दी। मेरी सुण माँ, भले घरां की सै, अच्छी सै, इस आली ढाल न्यू कोनी। अर किमे ना, उसकी गलती भी कोनी, माँ सिर पर धर रखी है। या तो सही। हाँ, आपकी बहू ने ठंडे ले ले प्यावै सै यो। दाऊ नाचे उसकी आंगलियां पे, यो तो लुगाई का गुलाम है। एक दिन लिया तो उसकी रेल बना दी। माँ, सूटकेस के मैं देखी थी, कुरकुरे भुजिया धर रखे हैं। बोल। और रात ने ल्याओ लुकमा, न्यू कह माँ बाबू ना बेरा पाट जा, मैं देखणी हो सूं आंख्यां तै। तो माँ किमे सामान ल्याऊं तो थमने भी तो देख के जाऊं, इसी तो कोनी कूड़ा उड़ा धरी राखूं भीतरे। कम बोल्या कर, तेरी वजह तै आज उसके ये लक्षण सै। हाँ। मन्ने काम की कह दे। मैं उसने सिखा के जाऊं हूँ, हम तो जावां। माँ, इसके गाड दूं के दो? इसके के गाडेगा? यो है जाके उसके गाड दे ने। माँ, के तो यो गाड देगो, ना इसका मैं गाडूं। हाँ। अरे भाई, थम क्यां तै भिड़ो आपस में? हाँ। जाओ, मैं या आई। आजा भाई, मेरी बात सुण भाई, माँ की उम्र कोनी काम करण की, ठीक सै? और या है ना, तू हाथां में ले ले चाबी। ठीक सै भाई, करूँगा बात। चल भाई। दीपक, देख भाई, तेरे ये काम तो मन्ने अच्छे लागे कोनी। मन्ने के कर दिया भाई? भाई, देख, कमी तेरी भी सै। माँ अगर काम करेगी ना, तो फिर इस घर में फिर के रह जाएगा रे? हैं? तू समझदार माणस है, और जब मैं मेरे लिए आ गया ना, फिर बख्शूं नहीं गा भाई। तो इब्बे कह दें भाई, बुलाऊं। सुणा के? हाँ जी। तन्ने थोड़ी घणी भी शर्म कोनी आई के? माँ तै वो तासला दे दिया कूड़ा का। मन्ने माँ ती कोई तासला ना पकड़ाया, माँ अपनी मर्जी ते लेके गई थी। भाई, तेरी भाभी भी आ रही सै, हैं? और उसका आगे मर्जी कोन करी माँ ने कदे भी। पर जेठ जी, मैं लेके जाऊं थी, माँ नू बोली, तन्ने रास्ते का ना बेरा, कित जादी किते चली जावेगी, ज्यां तै माँ खुदे लेके चली गई और मैं नाटी भी थी सो पे। इसी नई भी कोनी रह रही इब तै, अक तन्ने रास्ता कोन बेरा। ओहो, तो मैं कद कहूँ मैं नई हूँ? और मैंने बेबे पर रास्ता भी बूझ लिया था, उसने बता दिया था कित जाणा है, पर के करूँ नू बताओ, लेगी माँ जबरदस्ती, क्यूकर रोक ल्यूँ? हाँ, इब तू नू कहणा चाह माँ झूठ बोले है? के कह दिया माँ ने? माँ ने नू कही सै, उसने कही थी मेरे तै कूड़ा गेर आ। मन्ने कही है? माँ मिली थी हमने भाई। जेठ जी, एक मिनट रुको आप। बेबे, बेबे। वा झूठ कोन बोलै भाई, उसने पूछ लेंगे। भागवान है। हाँ। माँ ताईं किसने कही थी कूड़ा गेरण की? मन्ने के बेरा, मन्ने तो ये तो कही थी, ये ना कही होगी माँ तै। देख ले भाई। बेबे, मेरे ते एक बात बताओ, मैं आप तै बूझूं थी ना कूड़ा कित गेर, लो माँ आ गई। माँ, हाँ। देखियो, बिना बात की लड़ाई करण लाग रहे हैं। के बात होगी? नू कह है, माँ तै तन्ने कही है कूड़ा गेर के आण की। बताइयो, मैंने कद कही? आप जबरदस्ती लेके गए थे ना। तो तन्ने तो कही थी, इब के तो झूठ बोलण लाग रही है? ले, इब तेरे मुंह पर भी झूठ बोल रहा है के माँ? माँ, मन्ने कद कह दिया आप ती? तन्ने नू कोनी कही, माँ कूड़ा फेंक आ, मैं यो काम कर लेऊं हूँ। माँ, मैं तो कूड़ा ही गेरण जाऊं थी, मन्ने और के काम था? बूझियो बेबे ती। तो भाभी, तै बता, इसने बूझी थी के तेरे तै कूड़ा कित गेर के आऊं? मन्ने कोन बेरा। बेरा क्यों कोनी? बूझी नहीं इसने, मैं तो रसोई में काम करूँ थी। हे भगवान। ये रोला मचा रखा है तुमने। बैठ जा बाबू। सवेरे सवेरे राड़ जगा रखी है। मेरे ती नू बता दो, थारे सबकी यादाश्त तो ठीक सै ना? बात कहो वे याद ना रहती थारे। अरे बात तो बताओगे किमे? बाबू, किमे बात कोनी। बेबे रसोई में रोटी बनाओ थी और मैं नू बोली, "ले मैं बना दूंगी रोटी।" फिर नू बोली, "ना, तू रोटी ना बनावे, कूड़ा गेर आ।" और मैंने बेबे तै बूझी भी, कि कूड़ा कित गेर के आणा, इनने बताई भी, अर इब नाटे है। मेरी बात सुन बाबू। हाँ। ये भाई की गलती सै। न्यू बता, इस उम्र में माँ कूड़ा गेरेगी, काम करेगी घर का? पर भाई, एक बात बताऊं? हाँ। तेरी माँ झूठ तो कदे कोनी बोले। मैं या बात तो मैं कहूँ सूं, या न्यू कह सै, तेरी माँ ताई बोले खुद गई है कूड़ा गेरने। जरूर गई होगी बढ़िया ने। या तो इब आई है, मैं बता दूं तन्ने, म्हारा कुणबा इसा सा ए कोनी, झूठ पसंद ए कोनी म्हारा कुणबा ने। बाबू, एक बात बता, आप भी झूठ का तो बोलना थे, अपनी सच्चे कौन सामने? अरे सोमबीर बेटा, अपनी तो छोड़, अपने तो पड़ोसी झूठ कोनी बोले। भाई, इस बात ने छोड़ो, और सुन मेरी बात, इस बहू ने समझा दे। चल भीतर चलते हैं। पर मेरी बात तो सुनो। बोल, ये कोई बात सै? मैं काम कर लूंगी एक बार जाके, थोड़ा रह रहा है, हैं? जा कर ले। हाँ, कर ले। बहू तो या भी सै बाबू। भाई, बगली मनी से लागे, झूठ नहीं बोल रहे। सच्ची बात सै बाबू, या खड़े पाँव बदल जा सै। मार से भी घणा झूठ बोल रहा है कि। अच्छा भाई। मेरी बात सुन बाबू, या तो मैं बात दाब गई पूरी। हाँ। ना तो गेरण खातर तो माँ गई थी कूड़े की। एक बात बता। हाँ। तन्ने या झूठ क्यां खातर बोली? किमे फायदा तो होया कोनी इसमें। क्यों ना फायदा? जब मैं इस तरह की हरकत ना करूंगी तो बहू दब के थोड़ी रहोगी। सही बोली भाई तेरी माँ। मेरी बात सुन बाबू। हाँ। रोज अखबारां में सुना हाँ, और? आज वो कांड हो गया, आज वो कांड हो, दाब की रखो। अरे, मैं तो अपना आपने झूठा समझूं था, या तो मेरी मालिक नहीं। उस्ताद ने सै बाबू या। उस्ताद सै भाई। तो थोड़ा असर तो पड़ेगा। पड़ गया, सही पड़ गया। और? आपने मिल गई बाबू। ठीक सै। उन्होंने मिला लेंगे। सोमबीर। हाँ बाबू। नो गरीब। हाँ। थोड़ा गुड़ का चूरमा बना ले यार। बना बाबू, पहले ही घणा मोटो हो रह्यो है। अरे कित जागो? देख ले, मजाक करे सै। बना दे चूरमा, तेरी बहू ने कह दे बना दे। कहूँ हूँ, बना दे। अच्छा, गुड़ कूट दियो, चाहे घी कम गेर दिए। ना बाबू, घी भी करवा दूंगा। अच्छा, ठीक। हाँ, लट रुपा दे। जी साले के मरांगे मेरे यार। ठीक बाबू। दुनिया कमाओगी, हम खावांगे। और के बाबू? थोड़ी संभल जा। पर इसी कोई बात तो कोनी, कहण तो लाग रही मैं थारे तै, मानते क्यों ना मेरी? अच्छा, वो पांच जने झूठ बोलेंगे तो एकली साची सै। फिर आजकल सब झूठे बोले हैं, सच तो कोई कोई बोले है। अच्छा, तै एकली धर्मात्मा होगी, कदे झूठे कोनी बोले? तो एक बात बताओ, कोई चोरी चकारी थोड़ी थी या, काम की ए तो बात थी। अर फिर सारा काम करण लाग रही मैं, तो एक कूड़ा गेरता के मेरा जोर पड़े था? अरे जोर पड़े सै, गाम सै यो। तो मेरी कोई गलती भी कोन थी, समझ गए? देख, मानदी भी कोनी गलती करकी ना। क्यां ना मानूं, जब गलती करी ए कोनी तो। तेज ना बोल एक तो आगे। ठीक सै, थम तो जबरदस्ती हाँ भरवाओ, ज्यूकर रामफल की बहू ने कोन भरी थी। हाँ, बकरी का चार थण हो हैं, वा बात होण लाग रही है। एक आधा रैपटा खा के मानेगी के? हाँ, ये भी इतनी सी बात पे हाथ बिठा दो, नू तो थारे घर क्यां में इतने संस्कार भरे पड़े हैं, और थारे में भी कि झूठ क्यों बोल दी, और नू शर्म है नी कि लुगाई के ऊपर हाथ नहीं ठाणा चाहिए। हाँ, इब हमने बेशरम भी कहण लाग जा। मन्ने कद कह दी या बात? कहण लाग रही, थोड़ी भी शर्म कोनी। सूखी रोटी खाणा हुआ करना, वो भी कोनी ना। बताओ, या कौन सी बात हुई? और मेरे कति याद है, झूठ सही नहीं बिल्कुल भी। मन्ने माँ तै कति नहीं कही कि माँ तू कूड़ा गेर के आ, कूड़ा गेरण तो मैं जाऊं थी, फिर माँ ने या बात क्यों कही? और माँ ने तो छोड़ो, बेबे ने भी नू कह दी कि मन्ने ना बेरा, मेरे तै तो कोई बातें ना करी इसने। और जबकि मैं बूझ के गई कि कूड़ा कित गेर के आणा है। लागे इन सबका दिमाग फिर रहा है और कोई बात कोनी। रोटी घाल दूं के? बोलदा भी कोनी, छो मार है बिना ये बात। ऊपरा ने भी देख ले। क्या हो गया? ले, किमे पीसे हैं, ये धर दे। धर दो ना खुद है, मेरे हाथ गिल्ले हैं। खड़ी हो ले। ए भगवान, कितने रुपये सैं ये? 300। संभाल के धर दिए तो इन्हें। संभालण ने ये 3 लाख सैं, धर दूंगी। सामान लिया था उनमें तो बचे थे। हिसाब होना चाहिए। चाय पियोगे के? ना, चाय तो कोन पीऊँ मैं। ठीक सै तो। हाँ, फोन बाज गया, एक बार चले जाइयो बस, सांझ होगी थारी तो, है। तो बाहर नहीं निकलना पड़ेगा, भीतर ने के बड़न देगी? ये पोचा मार दिया, इसके और खड़दू हो जाए न्यारे, पां टेक दिया तो। ठीक सै, जाओ। के बात हो रही है, चिल्लाए जाओ हो, हैं? किमे ना माँ, ल्यो, ये 300 रुपये हैं, वो सामान लाए थे घर का, उनमें बचा है, ये धर दो, मैं पोचा मारूंगी। और माँ जूती लेके आ गई उरे। ये तो के हो गया, ले फेर दे। माँ, उल्टी भीतर ने ना जा, पोचा मार रखे, उरे ना जा। तू ए सफाई करे है, मन्ने तो कदे करी कोनी। सारा दिन किच पिच रखे जाए, बेरा ना के। बस एक बात है। हाँ। झूठ बोलनी तमने मेरे तै भी सिखा दी। मेरी बात सुणे, झूठ सै ना कड़े कड़े बोले करें, ठीक सै? अरे इतनी कोन बोलदे हम भी, जितने तू कहण लाग गी। अच्छा, माँ ने देखी, एक मिनट में बावली बना दी वा। मेरी बात सुणे, न्यू घर कोन बसे करें, ठीक है? हाँ, और जब माँ, ठीक हो। माँ जा यो काम ना करे ने, तो तड़के सिर पे बैठ जा रे, ठीक है? ये बात तो ठीक है। हाँ। वो भी उन्हें पकड़ के ले गया भीतर में। दो चार एक और मार दे तो ठीक थे। हाँ, ये बात तो ठीक है। मैं तो कहूँ थो फटकार दे भाई। लेकिन वो भी एक बात है, हाँ। ठंडे प्यावै सै। हाँ, नई नई सै प्यावै। हाँ, ये बात नई नई है, पाछे बेरा पटेगी। मैं भी प्याए थे तन्ने ठंडे। कोई ना। ये उसने पिया लेण दे, उसकी टेम आ गई। हाँ, ये उसका टाइम आ गया। हाँ। ये टाइम भी बाल काले हो रहे हैं। बालक हो गयो छोरो, थोड़े दिन में ब्याह होण सा हो जाएगा। हाँ, इब्बे कित ब्याह होण सा हो जाएगा, यो इब्बे ब्याह दे ही ना। ना, मैं तो मेरे छोटी उम्र में ब्याह दूंगा। तड़के के बेरो यो भी झूठ बोलने लग जा। हमने देख देख के। और के, जमाना बहुत खराब आवै सै आगे। या बात तो ठीक कहो। हाँ, बाकी ठीक करियो माँ ने काम। माँ ने बढ़िया रास्सा बांध दिया एकदम तई। न्यू ही शर्म कोन करे, यो तेरा जेठ सै, यो तेरा सुसरा है। क्यूकर खड़ी थी? और मुंह ही कोन ढक्यो, मैं तो कानी ही कोन देख्यो। ठीक करया, के करेगा देख के ही के करने। और? मेरी कानी देख लेना। तेरे कानी देख के तो दुख पाऊं सूं। अच्छा, मेरी कानी तो देख के दुख पाऊं। अरे मजाक करूं, मतलब उस कानी देख के दुख पावां सां। तेरे कानी तो कुण पावै सै तो? तेरे कानी तो देखण ने जी करी जा, 24 घंटे देखी जा जानी। फिर के करूं, शर्म करनी पड़े थोड़ी मोटी। कितनी बात मारे है। अपने माँ के ने न्यू करी चाहिए तू। आपी माँ बाबू के सीर में रहेंगे, माँ बाबू के लोग रहेंगे ने, तो अपने पर डांट कोन पड़ेंगी, ठीक सै? हाँ। और बाकी मैं संभाल ल्यूं काम ने। या बात तो आप ठीक कहो सो। इसकी घीस बनावांगे। इसने नुए घिसड़ावांगे। हाँ, अपनी एक बात रखांगे। हाँ। और माँ बाबू ने राजी रखांगे और काम में इसने रखांगे आगे। और बात ऊपर ना पड़न दी कदे भी, ठीक सै ना? टेंशन ना ले, मैं अपने आप संभाल लूंगी। ठीक सै, मैं जाके आऊँ एक बार बाहर ने, हैं? हाँ, जा आओ, मैं भी थोड़ा काम कर लूँ। हाँ, कर ले, ठीक सै तो। माँ ने चाह प्या दिए, हैं? अच्छा, ठीक सै तो। सही पागल बनावै है। किन्ने गए? स्वामी रे। हाँ बाबू। के करे उरा? आए बाबू। किन्ने जाके आए बाबू? अरे मैं तो खेत कानी गया था, हार गया। न्यू कहूं मैं, और तेरे ताईं रुपये दिए थे मन्ने। वो तो मैं दीपक ताईं दे दिए बाबू, और सामान ले आया होगा घर का। तन्ने भी है ना, बहू हाथ चोर मारने आवै सै। तो वो भी तो इस घर में है बाबू, किमें काम वो भी तो करे। अरे, उन्हें बुला, कित सै वो? भाई दीपक है। सामान ले आऊंगा। दीपक है, बैठक में है लागे, आ गया। सांग हो रहा है, देखेगा, बैठ जा। क्यों छो मारा बाबू? कितने रुपये बचे हैं? 300 रुपये बचे हैं। ले मन्ने दे। वो तो मन्ने दे दिए, संभाल के दिए होंगे उसने। किसने? और कौन है घर में? थारी बोड़िया ने। अच्छा भाई, ले के दे, मैं तमाकू लेके आऊंगा, बढ़िया तमाकू आ रहा है। एक बात सै बाबू। हाँ। मौजूद आदमी तू सै घर में, रुपये तन्ने देने को हिसाब था, बहू ने रुपये क्यों दिए ने आपकी बहू ने? बाबू था तो कोनी आड़ै भाई। मैं था ना भाई, तेरे तै बड्डा मैं सूं, मन्ने दे दे रुपये, माँ ने दे दे तू। अरे वो तो कोई बात कोनी, ठीक सै। सुणे के? उन्हें बोल, बढ़िया ने। वो 300 रुपये दिए थे, ले आइए। कित तै ल्याऊं? माँ ती दे दिए मन्ने तो। ए भगवान, तमने तो भाई नुंदा कर रखा है, वो उस ताईं पकड़ा, वो उस ताईं पकड़ा, के काम हो रहा है? मैं पोछा मारूं थी, हाथ गिल्ले थे, फिर मन्ने माँ ती पकड़ा दी, मखा माँ धर देगी। चल माँ ने बुला ले बाबू, माँ की ले ले। बोल, कित बड़ गई वा? बाबू, माँ तो बाहर जा रही है, घर न कोनी। अरे बेटा, मन्ने तो तमाकू लेनी थी, आफरा आ रहा है पेट में, बनाओ काफी। एक दिन में कोनी पाटा बाबू तेरा पेट। अरे ओ भाई, बाबू तै दाम बात कर ले ठीक सै। एक तो रपिये बन्नू ने दे दिए तैं, और ऊपर तै गुनेगार भी बाबू। देख बाबू, किसी बात मारन लग गयो। ना, 300 रुपया में बोझ मरे था के तू? तू रख ले, वो उसने पकड़ा, वो उसने पकड़ा है। तो माँ पे सै, माँ पाछे ले लियो, मन्ने लड़न खातर ना बैठा है। ले मेरा तमाकू ले दे फिर, पीछे ले रहा हो तो। मंगा ले भाई, भाई। देख ले बाबू, या जबान चलण लगी। घणी ऐंठ खा गया, या बढ़िया सिखाओ, हमने चला गया है। आड़े ते बिकन सै बाबू, मैं या बात कहण होया था तने, फिर मैं सोचे बाबू रोले कराओ, या सारी बीमारी की जड़ आड़े ते चल रही बाबू। कोई बात नहीं, इधर दादी वाला मूसल धरया है। इसे टेकूंगा, समझ बन गया होगी। बाबू, पाणी सिर तै ऊपर जाणै तै पहली कर दे काम है, मैं तेरे सेती सूं। ठीक सै, तेरी माँ की बाट देखूं मैं। हाँ, ठीक सै, मैं देख के आऊं किन्ने सै, कदे मौसी होर कै जा रही हो। देख यार, नू कह दे नै, कप चा तो बना देंगी, सारा खेत नंगा है मैं। तू कह दे बाबू, चा तो बना राखी होगी, तू कह दे, मैं जाके आऊं। ए बुढ़िया, चा बन रही हो तो ला दे। आए बिमला, आ जा नै। ईब खाण लागी रोटी भी। मैं मखा ले दो घड़ी बात कर ल्यूंगी। तू भी डटे कोनी थोड़ी देर। माँ, माँ ए। हाँ। आड़े कड़े बैठी सै तू? तावली चाल। के हो गया इसा? वो बाबू गुस्सा में आ रह्यो है। क्यां तै? बेरा कोनी, तावली चाल, घणी लड़ाई हो रही सै। ले, चाल। हाँ। तम तो बैठण ही ना द्यो। तावली चाल, फेर बतला लिए माँ तू। ए, जाऊँ ए बेबे, फेर आऊंगी। ए, पाछै होगी मौसी बिमला। ओ, तमाकू पड़ोसियां भाई धेला कोनी। मेरी धांस आवै सै। मांग के ले आया एक पात। बाबू। अरे लिया है कि तेरी माँ नै टूंड की है। बाबू, उड़े बात मारै थी। के खू गी थी मैं? दो घड़ी ना बैठण द्यो। इन्हें घर की चिंता थोड़ी है भाई। घर की चिंता कोनी बाबू। तड़कै एडियां थूक लागी तलस जा है। वा तो मेरी मौसी रोटी खा दी, ना तो आवे कोनी रे। दो दो बहू आ रही है, के करूं घर में डट के। तड़कै तो मेरे गेली खेत में चालिए। हाँ। मैं क्यों जा? और कौन जाएगा? बाबू, मुद्दा वाली बात कर ले, रुपया वाली। हाँ, सच्ची, मैं भूल गया। पड़ोसियां मांग के लाया एक पात तमाकू, वो पीसे दे मन्ने। फिर हुक्का पीना जरूरी था, मांगण चले गए। बोल भाई, किसी बात करे है? अरे रपिये दे मन्ने तू। कौन से रपिये? कद दिए थे? बोल भाई। अरे वो बोड़िया नै तेरे ताई रपिये दिए थे, उनकी बात करूँ हूँ मैं। मेरे ते किसे ने नोट ना गिनवाए। अच्छी बात करण लाग रही सै। सच्चाई है वो बोलूं मैं, झूठ कोनी बोलती। बाबू। हाँ। मेरी माँ झूठ कोनी बोले रे, कदे उनमें रोल हो। भाई, या बात तो मेरी इज्जत है, बोड़िया ने बुला ले एक बार। तू बुला बाबू। प्रिया, आए बहू, सुणता कोनी के? कोनी आवे माँ वा। हे भगवान। हाँ माँ। तन्ने कद दिए नोट मेरे तै, नू बता। नोटां की बात ना हो रही माँ। तो? वो आपका बेटा सामान ना लाया था, 300 रुपये बचे थे, मैं पोछा मारूं थी जब आपके पकड़ाए थे, बाबू उनकी बात करे है। दिमाग में कमी है के? 1 रुपया भी कोन दिया। माँ। बाबू, या बात सच्ची है, माँ झूठ कोन बोले, ये रुपये इसके नहीं सैं। आए बोड़िया। जी, 300 रुपया में मैं महल बना लूंगी के? महल को बेरो न्यू कह सै, 300 रुपये माँ ने दिए थे, माँ नाटै सै। माँ, मन्ने तेरे तै 100-100 के तीन नोट नहीं पकड़ाए उरे, थारा बेटा दे के गया था। कद दे दिए ना, 300 में मेरा पूरा पट जाएगा के? के करूंगी राख के ने? माँ, किसी बात करण लाग रही है? ए बोड़िया, लिए हो तो दे दे, मैं तमाकू ले आऊंगा। बाबू, मैं 300 रुपया पे नीत डिगाऊंगी के? किसी बात कर रहे हो थाम? मैं पोछा मारूं थी जब पकड़ाए थे मन्ने माँ ती। बेटा, जिसकी नीत खराब हो ना, वो 1 रुपये भी डूब जा। ये तो 300 रुपये थे। बाबू, थम कहना के चाहो हो? मैं चोर हूँ? तो माँ चोर सै के फिर? मैं तो या बात ना कहती जेठ जी, अर 300 रुपया खातर क्यों किसे ने चोर कहो? इसते बढ़िया मैं अपने तरफ ते दे दूंगी, मेरे लेने ते ले दूंगी। बाबू। ले रही हो तो प्रिया दे दे ने। बेबे, फालतू की बात ना बढ़ावे, समझ गए? थारा सबका दिमाग में कमी है, किते बढ़िया डॉक्टर का इलाज करवाओ। हम पागल हो रहे थे। ये अपने दिमाग में कमी होगी बाबू। हाँ, ठीक है कहूँ, जो बात अपने मुंह तै कह देवे, खुदे भूल जाओ। रोटी खानी ना भूलो थम। एक बात बता बाबू, अपने घर में पहले यो काम कोनी होया करदो ने? कदे कोनी होया। जिस दिन तै या आई सै ना, उस दिन तै न्यू होण लग गया। जेठ जी, आदमी आदमी वाली बात कर लियो, ये रांड वाली बात ना करो, समझ गए? घणी बोल घणी बोल है कि मैं। और दीपक कित मर गया? सीखने का देख लग सही हो। उसने संभालूंगा मैं। बैठक में टीवी देखा है बाबू। मैं दिखाऊं ना ये माँ बालनी की फिल्म। दिखा बाबू। हाँ, समझा। माँ। हाँ रे। ये बात साची सै के झूठी सै? तन्ने के लागे? मन्ने तो मेरी माँ पे विश्वास है। बस तो फिर। हाँ, ठीक सै माँ, इनको इलाज नहीं होने दे। होने दे। हाँ। घणी चढ़ के बोले ऊपर ने। माँ, माणस ने माणस कोन थापे। हाँ, किस तरह बोले थी? एक बात और, बाबू की भी शर्म कोन करे। शर्म कित सै? और ये दोनों की एक बात सै माँ। किसकी? हाँ, छोरा की भी, गल भाई। और यो तो इसकी मेर में बोलेगा। इतनी मेर नहीं मारनी चाहिए माँ। हाँ। एक बात देख तेली बोड़िया, चूं भी कोन करे बेचारी। अरे वो तो तू है उसके साथ में, समझा के राखे है, इस निकम्मा का के करूं मैं? मिलके चाले तो ठीक तो माँ। ये दुख पाओ। ठीक सै, कदे मैं कहूँ लिकड़ जाएंगे ये, म्हारी मान ली तो बढ़िया है, सुख तो रहो भाई उड़े, अर जे नहीं मानी तो लिकड़ो उड़े ते। हाँ। ना, इसका दुख लिख भी राख्यो सै। जिस दिन तै आई तू गेली गेली, गेली गेली रह सै माँ। ना वा घणी बस है ईद की चांदनी। अरे दीपक, कित सै तू? ओ दीपक। के बात होगी बाबू, नहाण तो दिया करो। नहा के बरात में चढ़ेगा, हैं? काम पर नहीं जाऊँ अपने, भाई ना तो दिखे कोनी। वो पीसे कित सैं? 300 रुपये दिए थे तेरे ताईं। तो कही तो थी माँ पै सैं। तेरी माँ नाटण लाग रही रे। अरे वो बुढ़िया भी नाटै है। बोल, कित गए भाई पीसे? तीनू बैठे थे आपां, जिद उसनै नू कही माँ तै दिए थे मन्नै। एक बात है, तेरी देही है ना, किमे मसाला मांगे है, कई दिन हो ली तेरे से म्हारी। हाँ, एक या ए कसर और सै। पीसे दे मन्नै, फटाफट चाल के नै, कित सैं, मन्नै नहीं बेरा है। माँ तै दे राखे हैं, और के 300 रुपया में के करेगा बाबू तैं? इसा ई ढाल बात करै, जो तो 5-7 लाख थे। अरे तेरी माँ नाटै है बेटा। तो बाबू नाटै है तो चाल बात करांगे। चल, बात करेगा। 300 रुपया खातर ई ढाल जात ले रहा है। अच्छा, 300 रुपये तन्नै कम लागे हैं? दो भी ना तमाकू आओ है। यो के है? थप्पड़ क्यों मारा थमने? मन्नै पहले भी समझाई थी ना, झूठ ना बोलिए। के झूठ बोल दी? के कह दिया मन्नै? अरे के कह दिया? 300 रुपया खातर जात ले राखी इस घर में मेरी। आपने मेरे तै 300 रुपये दिए थे ना, गैल तै माँ आई थी, मैंने नू के नू माँ ती पकड़ा दिए थे। मेरी के गलती है, नू अरे माँ नाटै है। तो मैं के करूं, माँ नाटै है तो? माँ झूठ बोल रहा है। अच्छा, और बड़ी लुगाई झूठ बोलै, तैं एक सच्ची है। तो नू बताओ, 300 रुपया खातर मैं झूठ बोलूंगी के? इस बात का जवाब दो मेरे ती। नू आके रपटा मार दिया तुमने। मार खाने ना आ रही हूँ रे मैं, समझ गए? और मेरे बाप के घर में कोई चीज की कमी ना थी जो मैं 300-300 रुपये चोरूंगी। मन्नै नू कोनी कही कमी सै, ये झूठ बोलण आली बात आच्छी कोन्या। हाँ, मैं तो हूँ झूठी। मन्नै मेरे बापू धोरे फोन करण दो। हेलो बाबू, तू घर नै आ जा इब्बे। इनने छोटी छोटी बातां की इतनी लड़ाई मचा रखी है, जबकि मेरी कोई गलती भी ना होती। बस बाबू तू आ जा, सारी बात आया पीछे बताऊंगी। ठीक। बाबू। हाँ। तमाकू आ जाए तो ठीक हो जाए तेरा बेचारा। हाँ भाई, क्या होया? कह दी मन्नै तो, अर बूझ ली, नाटै है, माँ तै दिए थे नू कहै, अर छो छो में तो मन्नै उसकै थप्पड़ भी मार दिया। ठीक सै फिर, जो थप्पड़ पहले ही मार देता, आज ये बात होती ए ना। उसने आपका बाबू बुला लिया फोन करके। अरे। पागल है के? 300 रुपया खातर अपने बापू नै बुलावै है? क्यों बात नै बढ़ाओ भाई थम? बात तो माँ तन्नै बढ़ाई सै। अरे मत देख। माँ नै किमे ना कह। भाई, बात तो बढ़ गई, और के कसर रहेगी? उसका बाप आण वाला रह तो। बाबू, तू संभाल लिए। 3 लाख थोड़ी थे, 300 तो थे। ई बेरा पाट्या 300 ए थे। मन्नै तो बेरा ए है। अपने बाप धोरै फोन करया उसने भी, तू समझा नहीं सके था? के समझाऊं? हाँ, तू तो समझाण जोगा सै ए कोनी, असली लुगाई का गुलाम सै तू। गुलाम के गई माँ, बहुत गुलाम सै यो। देख लिया, बेइज्जती करवाओ तू सबके सामने मेरी। ठीक है बाबू, तो अपनी इज्जत बनाई राखिए। यो और बोला न्यारा। म्हारा इज्जत सै भाई, तेरे गुलाम कोनी बाबू के। कौन बाबू? देखिए, गुद्दी की ढाल हो रही है। कोई नहीं बाबू, दुख पाओ। तो जान दो, माथा खराब हो गया। माथा ही तो ले रही है। ये बोले बाबू। भाई, मेरा तमाकू का जुगाड़ कर, वो चौधरी आओगा, फटाफट की होकर के आऊंगा उसमें यार, समझा करे। तो एक काम करूँ, पड़ोसियां मुट्ठी भर ले आऊं। हाँ, भर लिया। हैं? अरे पड़ोसियां क्या जावे, उन्हें नंबरदार के घेर में चला जा, और डांडा टकराया, साला थैली में भर ले, अच्छा आ रहा। तो नंबरदार मिल गयो तो और मना टाइम दे, वो थैली चढ़। इस टाइम कोनी पाओ नंबरदार, रोटी खाण चला जा घर में। मैं जाऊं तो फिर। हाँ, मौका पड़ा है। आशीर्वाद मिला हो ना बाबू। अरे, ये ना मौका अरे मेरा बेटा जी, और मेरी झूठ बोलो। ठीक बाबू। राम राम चौधरी। ओ राम राम साहब, क्या हाल चाल है? ठीक ठाक, और सुनाओ। के बात, किराल चक्कर मारे, बैठो। जाण नै जी तो कोनी करा था, फिर छोरी नै फोन कर दिया, क्या खातर तीसरे दिन का काम हो गया बालकां का। थारे धोरै फोन कर दिया के? हाँ, मेरे धोरै फोन चल्या गया था। बोले, "बाबू, इब्बे आ।" मैं कहा, "तो इब तो चालना पड़ेगा।" इसी के बात होगी? बेरा कोनी, आजकल बालकां के के हो रहा है, अपना ही मन की चलाऊं, कदे फोन कर दे, आज भाई ने अरे सुना है के? आजा। हाँ जी। ये तो बढ़ रही है, चौधरी आ रहा। राम राम जी। राम राम चौधरी, और ठीक ठाक सो? ठीक ठाक। के? छोरी रहन तो ना देती। के हो गया? के हो गया? छोटी ही बात पे फोन घुमा दे, के मतलब है यो? समझाते क्यों ना? अरे हम तो समझा द्यां, फिर यो थम इस रोज का रोज लुगाई आला खड़दू ना रख्या करो। राम राम। राम राम बेटा, राम राम। बैठ जा। कोई ना बाबू। मन्ने एक बात बता चौधरी। हाँ। तू भी मन्ने फजूला है लग गया। मैं तो आपे फजूला बना दिया, हमने छोरी दे दी, फजूले तो आपे हो जाए छोरी फोन करते ही भाज लिया। फोन के तीसरे दिन का काम हो गया। मेरे धोरै कर ले फोन, मेरे धोरै सै कोनी। मैं फोन मौसा, एक बात बता, मेरे बाबू कन फोन करे तू, गलती तो बूझ कुण से की सै? मैं तो आ गया भाई, देखी जाएगी, मखा चाल हांडा ले। चलो ठीक करया। राम राम। बाबू। हाँ बेटा, ठीक सै? के ठीक सूं बाबू, इस घर में कदे कोई मन्ने चोर कह दे है, कदे किमे, कदे किमे। नू बता बाबू, तेरे धोरै पळ बढ़ के आई होंगी, के झूठ साच करी मन्ने? ना बेटा, इसी तो कोई बात कोनी थी। के कह चौधरी ने? बाबू, 300 रुपया खातर मन्ने चोर बना दी, और हर बात पे झूठ बोलना, एक आधी बार तो आदमी की चल जा। चौधरी ने, यो जिक्र तो मैं कई बार सुन दिया थारा, यो झूठ आला, यो झूठ बोलना है, छोड़ दे। ओ मौसा। बसाई रखो ढंग से। आपकी छोरी में कमी है चौधरी। ठीक है माँ, मेरे में कमी है ना, हाँ। जब ते मैंने अपना बाबू बुलाया है। और बाबू, मन्ने इसका तलाक चाहिए, मैं ना रहूँ इस घर में। बेटा, बसाया कर, इसी कोई बात कोनी। बस लिया बाबू, उड़ै घर बसा कर, जड़ै सब राजी रहा कर। तेरी बेटी की बात सुन ले, तलाक चाहिए। बोल, ये के देख लिया इसने? ये तीसरे दिन का थम खड़दू कर रहे। तीसरे दिन मन्ने बुला लियो, कदे चौधरी आ जा, कदे भाई ने भेज दे। अरे चौधरी, मेरी बात सुन, मेरी सुन ले। हाँ। एक बात बता, पीछे धर की बोली होगी, तेरी बेटी ने ध्यान कोनी। बाबू, तो ये भूल चूक तो घरां में हो जा। मेरे धोरै रपिये सै कोनी, तो भूल चूक कित तै होती, मैंने माँ तै दिए थे। मौसा। अरे बाबू, मन्ने उरे फैसला करण ने ना बुलाया तू, चाल अपने घरां। ओ मौसा, एक नंबर की चोरटी है। बेटा, जब मेरी छोरी इतनी थमने गलत लागे है ना, तो मैं ले जाऊं भाई मेरी ने दूसरे ब्याह दूंगा। रोज के खड़दू कोनी उठे, तीसरे दिन के गारत होगी थारी तो। भाई, ठीक चौधरी। चौधरी साहब, सुन मेरी बात। माँ बाप बड़े बुजुर्ग बालकां ने समझाया करें, सुथरी शिक्षा दिया करें। तो जी। और थम बुजुर्ग खुद है, और फिर तीसरे दिन मेरे धोरै, मेरे तै बड़े बड़े सो आप उम्र में, संभालो बालकां ने कम से कम। उम्र में बड़ा हूँ, मेरी मानना तो कोनी है। मनाना चाहिए ने। चाल इब, इस घर में मैं ना रहूंगी। चाल बेटा। तो अपने आप सुख तो थम भी तो यो ही काम करण लाग रहे हो, बालक ने समझाना चाहिए, थम भी इसके गैल हो गए। तन्ने भी मैं तो बार बार कह के जाऊं, कदे तो सोचा कर तू भी। बूढ़ी सारी, दो दो बालक तेरे बराबर के, दो दो बहू आ री, घर बारण तू, बालकां ने सुथरी शिक्षा दे। अच्छी ढाल समझा कर बेटा कि तेरे बेटियां जिसी ही है, इनने भी माँ बाप का घर सही हो। जान क्यों ना देती? ठीक सै, थारे घर तै चोर चला जागा, ना एक तो 300 रुपये चोरे हैं, आगे बेरा ना के के चोरूंगी मैं। जान दे न माँ, क्यों रोके तू? क्यों बेटा? हट जा ना। क्यों छोरा का घर उजाड़ा आपां? जी, गलती तो मेरी ही है। क्यों माँ, तेरी के गलती है? तेरी तो कोई गलती सै कोनी, तू तो कदे गलती करती है कोनी। ना, झूठ बोल्या करती मैं तो। अर वे 300 रुपये भी मेरे धोरै है। मैंने सोची इन बातां तै मैं इन बहुआं ने दबा लूंगी अर मेरी ए चौधर चालेगी। तू चौधरण न्यू करे, इस झूठ ने बंद करे, अर इन बालकां ने भी समझाइयो, झूठ आला रोज का जिक्र सुना है ना। सुन लिया इब, मेरे तो रट्टा मारण भाजो थे ना, इब अपनी माँ तै के कहोगे? मामा, या उम्मीद ना थी मन्ने, मैं तो थारे कानी बोलूं था, रिश्ता बेरा ना के के कही है मन्ने। तो बेटा, मैं कौन सा अकेली झूठ बोलूं थी, थम सारे भी तो बोलो थे। हाँ तो ठीक सै, सारे रह लियो, हम तो बाहर रह ल्यां दोनों जने। भाई। क्यों? भाई, तन्ने बाहर जाने की जरूरत कोनी, गलती म्हारी भी सै और बाबू की भी सै। कोई बात नहीं बेटा, मैं हाथ जोड़ूं तेरे। चौधरी साहब, ठीक। मेरी भी उसमें गलती रहेगी। कोई बात ना चौधरी, जो थारी गलती मान ली ना तुमने टेम ते, तो चलो अच्छी बात सै, गलती हो जाया करे इंसान पै, आया करे, इंसान गलती का पुतला हो। माँ, सारा काम करां घर का, खूब तेरी सेवा करूं, कदे कोई शिकायत का मौका ना दूं, बस तू या झूठ बोलनी छोड़ दे। ए बेटी, ले, तेरे सिर पर हाथ टेक दिया, आगे तै झूठ हम कोई सा भी ना बोलें। इब चिंता ना करे बेटा, आगे तै इस घर में कोई झूठ नहीं बोलेगा। सुन ले भाई रे, आज कहूँ मैं झूठ बोल दी ने, तो या तो बेरा ना जागी कि नहीं जा, तन्ने जरूर काढ दूंगा। बाबू, मेरी माँ ने न्यू कह दे, भेदभाव होने करे दोनों में, दोनों ने रखे सुथरी ढाल। क्या बात, कौन कह रहे हो? मैं पूछूं भाई, मेरी आँख खुल गई, गलती होगी मेरे तै भी। बाबू, थम बैठो, मैं चा बना के ल्याऊं। ठीक है। हाँ, बढ़िया चा बना ला। चौधरी, कई दिन पीवांगे इकट्ठे। और चूरमा बना दे थोड़ा। कोई बात नहीं, बालकां तै गलती हो जाए। चलो, हो जाया करे गलती, बालक बुद्धि है। आप वाली बढ़िया बात लागी मन्ने। बड्डा मैं हूँ इस घर का, हाँ। मन्ने ही संभालना चाहिए था। बिल्कुल। कि मैं फजूला हो जाऊंगा तो बालक तो आप ही हो जाएंगे। बालक तो उसे होंगे, माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा आपकी बेटी बहुत भागवान सै, बहुत भागवान सै, कम से कम म्हारी झूठ तो छुड़वा दी।